प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सनकादिक ऋषि मन भगवान नारायण के सेवा करे बर चले जात रहय गा, त दू झन दूत रहय। हाँ, द्वारपाल, एक झन के नाम जय अउ एक झन के नाम विजय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन भाला ल कटमट करके खड़े हे, काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके। बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे तब गेट आउट कर बहुत ही पोर्टल भसका। ये थोरे हमर तुहर घर, कहाँ जी मंगलू कहीं भस ले खुसर जाबे, पूछे लागथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु महात्मा कोनो रोके नहीं, मंदिर वाला जाए बर, भगवान के दरबार में जाए बर, लेकिन गण मन रोक दीन, जय अउ विजय रोके, तब सनकादिक ऋषि मन कथे, अरे महात्मा मन ला रोके कब ले अधिकार दे दी तुमन? भगवान के दरबार में जाए बर साधु संत ला कोई मना नहीं, जतक जो आदमी हम चल देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, "नहीं महाराज, भगवान आराम करत हे, वहां जाना मना हे।" हाँ, तीन घाव रोकिन गा, अउ तीन घाव रोकिन नहीं, महात्मा मन क्रोध हो गे, अउ क्रोध हो, जा, तीन जनम ले तुम राक्षस बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन जनम ले राक्षस बने के श्राप मिल गे जय अउ विजय ला। हाथ जोड़ के निवेदन करिन, महाराज, हमन अपन धर्म निभात रहे, हे नी? हाँ, द्वारपाल के सेवा ल बजात रहे अउ रोक पारेन, कइसे करन? अउ तीन जनम के हमन ला राक्षस बने के श्राप दे दे, त हमन मरबो कइसे? त भगवान नारायण आशीर्वाद दीस, जा, मैं ही जनम लूहूं अउ तुमन ला तारहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिल देखना, वो दिल देखथस। कथा म ध्यान रहय दाई हो। अवइया जवइया जाते आत रहे, हे नी? मैं पहिली बताए हंव, भगवान कथा म आथो, त केवल ध्यान कथा म रहय, अंते नहीं। वो बगल में कोन बइठे तेला झन जानते। कइसे? केवल ध्यान कथा म रहय, अंते नहीं। हम बोलत हन तेल कम से कम ग्रहण कराव, तब तो जीवन के उद्धार होही। त अंते ल देखा, अइसा नहीं। कथा म ध्यान रहा। तब सुंदर भगवान नारायण कहे लगे, ले मिही अवतार लूं। हाँ, अब मोरे हाथ में तुम्हर उद्धार होही जी। अइसे त पहिली जनम में, हाँ, हिरणाक्ष अउ हिरण्यकश्यप हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरणाक्ष हा ए पृथ्वी ला नरक में बोर दिस, त बरहा अवतार लिस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 24 अवतार में एक ठन अवतार हे बरहा अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरण्यकश्यप ला मारे बर नरसिंह अवतार ले डारिस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, राक्षस के घर में घलो भगत के उत्पत्ति होइस, भक्त प्रहलाद। हाँ, हिरण्यकश्यप तपस्या करे ल गे रिहिस ना, अउ तपस्या करे ल गे रिहिस हे, त ओकर पत्नी के नाम कयाधु। हाँ, राक्षस मन बड़ा अधर्मी रिहिन, लेकिन ओकर पत्नी मन धार्मिक रिहिन। हाँ, पत्नी मन हा भगवान के पूजा पाठ करे, नारायण के अब्बड़ भक्ति रिहिस हे। कोन? कयाधु। हिरण्यकश्यप तपस्या करे ल चल दिस, मोर भाई ला मार दिन। हाँ, ये देवता मन, त अइसे बल प्राप्त करहूं अउ त्रिलोक विजेता बन जाहूं कहिके तपस्या करे ल गे हे। जइसे तपस्या करत रहय ना, त एक ठन कौआ आके बइठ गे गा, वो तपस्या करत रहय ती करा। अउ कौआ बइठ के नारायण के नाम जाप करे लग गे। अउ नारायण कहे तब क्रोध हो जाय, खेदे वो कौआ ला, फेर मंत्र जाप करे, फेर नारायण कहे, हे नी? तपस्या ल बिगाड़ दिस, अउ नी तपस्या करिस तब घर आगे वापस, हे नी? अउ घर आइस वापस तब कयाधु भोजन बनाय हे, सुंदर पति ल भोजन करात हे, अउ कहे लगे, महाराज, आज तो तपस्या म गे रहे हो, देख नारी धर्म हे, कन्हो डहर ले पति आत हे ना, तब बिल्कुल हाँस के एक लोटा पानी देते। तब ते घर के लक्ष्मी हे। कइसे? मुड़ी ला डोलाव, अइसे सुकुरदुम हो जात हव। कन्हो डहर ले पति आत हे, कोन जनी ओला का टेंशन हे। अउ घर में ते हवस, तब बिल्कुल हाँस के एक लोटा पानी दे दे। ले ना, गोड़ हाथ धो ले, ले, कहे। तब ओतका नहीं आजकल। वो मोबाइल जब ले आहे नी, तब ले झंझट हो गे। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई बहिनी में प्रेम नहीं हे, परिवार से बातचीत नहीं होय। काबर? ओला 24 घंटा धरे हे वो झंझट ला। पति घर में आ गे, बइठे हे, तब ले वो चाय पानी नहीं पूछे। रांधत हे रसोई में, उच कले मैसेज कर दिस, चुरही तहन, खाना खाओगे क्या जी कहे। उच कले मैसेज करत हे वो, खाना खाओगे क्या जी? तब भाई, वो खवैया रही, चाहे नहीं खवैया रही, एक लोटा हाँस के पानी दे, वो नहीं खवैया घलो खाही। हे नी, वो मैसेज करे बर तोला नाने हे का? त उंचे ल मैसेज करत हे, खाना खाओगे क्या जी? कथे, मैं नहीं खाऊंगा। हाँ, त मैं खा के सो रही हूँ। हाँ, खाओ, मर जाओ उधर, जा। टेंशन हो गे ना। आधा ते मोबाइल ह जीवन ला खा दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे। महतारी बेटी में प्रेम नहीं हे। हाँ, पहिली तीजा बर आय नहीं बेटी मई मन, तीजा बर आ जाय, बेटी ल देखे अउ महतारी रो डारे। हे नी, अब्बड़ दिन में देखे हंव बेटी। हाँ, त अभी त रहूं, कार रोथस। अउ जाय बेटी मन ना घर ले, तभो महतारी रोय, अभी रोथे। दाई मर जाही त ओकर बेटी नी रोय, मैं बता देत हंव। काबर? वो तो बात करे हे। पांचों अमृत पिया डारे न तोर दाई ला। देख ले दे वीडियो कॉलिंग में देख। वो तो देखा डारे। कहाँ के प्रेम बनत हे? अउ पहिली बेटी ल देखे बर तरसत रहय गा। बेटी आय ते हांसत ले पानी धर के महतारी खुश हो जाय। आ, आ बेटी, अउ जाय त रो डारे, जात हस बेटी, अउ कब आबे आ? कथे, आहूं नहीं दाई, सोर खबर लेत रहूं। देख, कतक प्रेम रिहिस पहिली। अउ अब ये जब ले मोबाइल आहे नी, सब ल दुराव बना दे हे। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, पति पत्नी में टेंशन हो गे, वो मोबाइल धर के ओती मुंह करके सुते हे, ये मोबाइल धर के एती मुंह करके सुते हे। अउ दोनों झन अपन अपन संगवारी मैसेज करत, गड़बड़ हो गे ना। अउ के के दिन ले वो मैसेज ह चलही, जादा, हाँ, दू चार दिन होही तहन भदा भद दिही अउ जाऊ। टेंशन होथे दादा, तब कथा होथे, भागवत होथे, तेमे चीज ला, ये चीज मन ला सब ला, हाँ, छोड़ाव, कम से कम सुमति त राखव घर में, प्रेम बने रहाय। हाँ, पत्नी सन हम बात नहीं करें, पुत्र परिवार सन गोठियात बतरात नहीं हन, त कहाँ घर ह बने रही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ निकले हे आजकल अइसे कोचके वाला, कोचक दे रथे, वो दू चार राह पट दे देबे तभो नहीं जाने वो। यहाँ कोचका, ता ओकरे सेती त आदमी मरत हे गा। एमे कोचक दे रथे, मोटरसाइकिल बीच रोड में चलात हे, तोर ददा के रोड हे वो। भाई तोर बाइक वाला त तीर में चला, कोनो ट्रक वाला मन दू चार घांव हारन मारथे, नी जमा देखे तहां ले कही। कई झन उसने, कई ठन घटना देखे ल मिलथे। त भाई देखव, जीवन ला सुरक्षित बनाव। आजकल हमन उही चीज में अपन जीवन ला खतम कर डारत हन, हे नी? कयाधु माता आई, हिरण्यकश्यप आइस ना, तो कयाधु माता सुंदर मर्यादा से मुंह कान ढांके हे, एक लोटा पानी दिस, ले गोड़ हाथ धो महाराज। भोजन निकाले लग गे, आप तो तपस्या में गे रहे हो, कइसे आ गे? तब कहे लग गे कयाधु ला, का बतांव कयाधु, जेकर भजन करे बर तैयार करेव ना, हाँ, तपोस्थल बनाएव, ओकर एक ठन कौआ आइस, वो काग, हाँ, अउ कौआ आय, हाँ, त कइसे करिस? वो नारायण नारायण कहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नारायण के परम भक्तिन कयाधु हा, उही समय में गर्भवती रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कयाधु गर्भवती हे, अउ गर्भवती रहा तब कहे लग गे, का किहिस महाराज? कथे नारायण नारायण किहिस वो। आई, वो कौआ घलो कुछ न किहिस वो। देख, एला ओखी मिल गे कि भगवान के नाम ला कम से कम, हाँ, लेत तो हस महाराज। भले परम दुश्मन मानथस नारायण ला, लेकिन आज वो पक्षी के माध्यम से नारायण के नाम तो लेत हस। भात दे दिस, अउ भात दिस अउ कथे, का किहिस वो पक्षी, भुला गेंव। नारायण नारायण किहिस वो, अउ नारायण मोर परम दुश्मन हे। देख, के घांव नारायण कहा डारथे ओकर घरवाली। कयाधु हा दिमाग लगा के हिरण्यकश्यप ला नारायण के नाम लेवा दिस। का किहिस महाराज? पक्षी हा कौआ आतिस ते कांव कांव करथे दई। अब ते का कथस? अरे नारायण नारायण किहिस वो, ते बात ला समझत नहीं हस। अब पक्षी मन ला कभू नहीं सुने हन दई, उसने कहाथे अउ। काबर? एकर मुख से जतका भगवान के नाम निकल जाय। काबर? ये तो जान सुन के नहीं कहाय। आज अनजान में फंस गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर सोना दे डारिस। अई, कांव कांव कथे दई कहाथे। कयाधु, कौआ कांव कांव कथे, अउ नारायण, अरे नारायण नारायण किहिस हे। मोर बात ला विश्वास नहीं करत हे। के घांव हो गे? हे नी? एती बोलवातेच हे, मोर सोना देथे, दार देथे, सब्जी देथे, खोधर खोधर के का किहिस हे नारायण नारायण, अउ नारायण नारायण कहे होही दई, हम तो नहीं सुने हन। अरे किहिस हे वो नारायण नारायण, उसनेच कहाय। त वो गर्भवती रहय, कोन ह? कयाधु ह। अउ गर्भवती हे, त ओकर पिता नारायण नारायण कहाथे, ते बात ला श्रवण कोन करत हे? ये भीतरी में लइका हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, माता मन गर्भवती हो ना, त अच्छा चीज के अनुसरण कराव। हाँ। भागवत कथा के, मंदिर वाला राधा कृष्ण का अनुसरण कर। पुत्र चाहिए तो राम अउ कृष्ण ल देख, उसने पुत्र होही। बेटी चाहिए तो सीता जी अउ राधा जी ल देख, उसने बेटी होही। कइसे? आजकल कहाँ पाबे गर्भवती हे ते? अच्छा नया शिव पुराण शुरू हो गे हे, मैं नहीं जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे, मैं बइठे उठे नहीं सकों बहिनी। हाँ, वो वाले टीवी देख दिही, आ बच्चा ढिसुम, हाँ, उला देख। तोरो टूरा ढीसही उसने। भले दिन भर वो टीवी मोड़ा दे दिही, लेकिन कथा भागवत नी सुने वो। त संस्कार कहाँ ले पड़ही? ओकरे सेती लइका मन बचपन ले उज्जट रथे कई झन। हाँ, जेला पाही तेला लतिया दिही, भक ले दे दिही। वो सियान समझे न कोनो समझे। ये टूरा कहाँ कहाँ मोर पेट में आ गया। जेला पाथे तेला मारथे कथे। हाँ, तहू ढीसे हस उसने। तहू टीवी देखे हे, ओकरे संस्कार हे, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कलयुग के सत्य घटना हे। हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे, संत महात्मा मन लिखथे, वो विनय पत्रिका में पढ़े हों, माता अउ पिता बड़ सुंदर गा, ओकर दई ददा मन गोरा नारा, ओकर दई अब्बड़ साक्षात ले गोरी, ओकर पिताजी अब्बड़ सुंदर, अउ लइका इते हे, बिरबिटा करिया होगे ददा, जरहा लूठा सही। छट्ठी वाली मन आइन वो, है नी? आइन त आई, दे नी नाती ला कथे, ये दे बहिनी, ये दे। है? ये तोरे लइका या? कथे, हाव। आई कइसे होगे? अब कहीं होय दई। हमी तो होय हन, कइसे करा? उही डहर एक झन महात्मा आगे हमरे असन, है नी? अउ आई साधु तेला कथे, आ बाबा, आ, छट्ठी होत हमर घर आ। नाश्ता पानी, चाय पानी दीन, पाँव पानी के परिन तहान, वो लइका ल ओला दे दीन गा महात्मा ला, ए दे बाबा, एला विचार दे, ए लइका काकर असन हे तेला। अइसे किहिस गा। महात्मा कथे, कते हरे एकर दई ददा? ई मन हरे? हाँ। ये दई ददा मन अब्बड़ सुंदर हे बाबा। अब ये लइका कइसे जरहा लूठा सही होगे? एला विचार दे ते किहिस गा। महात्मा कथे, बेटी, चल तोर कमरा म चल। कते कमरा म सुतथस तेमे? कमरा? खोली वो, कुरिया। है नी, चल, लेगिस गा। त वो छट्ठी वाली मन कथे, वो कमरा म कहीं मंतर जंतर पढ़ही दई हे। साधु ह, अइसे कहा, वो मंतर जंतर पढ़े बर थोरे गे हे, वो कमरा ल अइसे खोजिस नी देखिस, त एको ठन भगवान के फोटो नी रिहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको ठन भगवान के फोटो नइ हे, है नी? महात्मा देखिस तब एक ठन लगे रहय। हाँ। आगू में जे बेड में अइसे सुते, तेकरे आगू में एक ठन लगे रहय का? मोगैम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के, मिस्टर इंडिया वाला हो। आँखी कान ला लड़ेर देहे, ओकरे फोटो लगे रहय। ओला देखिस महात्मा, वो आगे, अउ कहे लगे, "ले न बाबा, काकर असन हे लइका ह तेला बता।" महात्मा कथे, "ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय," किहिस गा। महात्मा, ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय। गाँव के मन कथे, "अई, तिही तो होय, अई, टार दई, हमीच होय हन।" अब ये कइसे कथे? त काकर लइका हे बाबा? कथे, "चलो, एकर कुरिया म चलो," किहिस। है नी? जा कहे लगे, लइका दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर हे? ये बटलेंगवा अमरीश पुरी के। अइसे? त कइसे कथस बाबा? देख बेटी, ते सुतस त काला पहिली देखस तब सुतस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुतस, शयन करस, त एला देख के सुतस ना? कथे, "हव बाबा, अइसे सुतंव त एला देखंव, अउ नींद परे।" हाँ, अउ सबले पहिली उठस तब काला देखस? उइला, बस एकरे संस्कार हे। एकरे सेती ए टूरा जरहा लूठा सही होगे। मोगैम्बो खुश हुआ। तस्वीर लगाय के कारण हे घर में। कइसे? भगवान के, भगवान तो सब जगह निवास हे। तब तस्वीर काबर लगाथन कमरा मन में? पति पत्नी शयन करत हो ना, तिहाँ राधा कृष्ण के फोटो लगाव, राम जानकी के फोटो लगाव, उमा शंकर के फोटो लगाव, लक्ष्मी नारायण के फोटो लगाव, जोड़ी जांवर वाला। राधा कृष्ण सही लगाबे त उसने पति अउ पत्नी में प्रेम होही, सीताराम के लगाबे त उसने प्रेम होही, उमा शंकर के लगाबे त उसने प्रेम। पति पत्नी मन शादीशुदा हो ते मन जोड़ी जांवर वाला फोटो लगाव। कइसे? कुंवारा छोकरा हे ते बजरंग बली के लगा दे। है नी? हाँ, तोला वहाँ मनमाने लिटिल लिटिल दौड़े के जरूरत नहीं। जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे। त आजकल मनमाने दौड़त हे, कहीं ठिकाना नहीं हे। कइसे? जवान लड़की हो ते मन दुर्गा जी अउ शारदा मैया फोटो लगाव। दुर्गा ल देखबे त बलवती बनबे, शारदा मैया ल देखबे ते बुद्धिमती बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरे के लइक होगे हो ते मन फेर महाकाल के लगाव, मरना तो हे, अब कइसे करबे? शिव जी के फोटो लगा दे, आधा उमर होगे हे ते गा, अउ का करबे? जग हवन तपस्या त होय नहीं सके। अब मरना हे तो नाव लेके महाराज महाकाल के फोटो लगा दे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई आदमी घेरी बेरी ओला नारायण के नाम जपवात हे। हाँ, ले वो मैं तपस्या में जाहूँ, त एक घांव अउ बता महाराज, वो पक्षी का किहिस, अरे नारायण नारायण तो किहिस वो, उही नाम ला पकड़ लिस वो लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, है नी? हिरण्यकश्यप तपस्या करे बर पहुंच गे। एती गर्भवती रहय, है नी? तेला इंद्र कहे लगे, "अरे, ना रहे बांस न बजे बांसुरी, ओकर नारी ल हरण करके लान लेबो।" देख, कयाधु ल हरण करके इंद्र लेगत रहय, ओती नारद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे नारद जी कथे, इंद्रदेव, ऊंच निवास अउ नीच करतूती। अरे हरण करना रहिस हे, त हिरण्यकश्यप रहिस तब हरण कर लेते। वो तपस्या करे ल गे हे तब, अबला नारी ल हरण करके लेगत हस। ई देवता मन के अच्छा काम करत हो का तुमन? अइसे किहिस गा। इंद्र कहे लगे, महाराज, एकर पति हे ते दुष्ट हे। अरे कहीं होय ते नारी थोरे कर्म ल बिगाड़े हे भाई। अउ गर्भवती तेला हरण करके लेगत हव, छोड़ो एला। अइसे किहिस, नारद जी अपन शरणागति करके गालव ऋषि आश्रम में राखिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गालव ऋषि, ये भृगु ऋषि प्रथम चेला हे, गालव ऋषि महाराज, हे नी? हाँ, गालव ऋषि के आश्रम में रहिस, समय होइस हे प्रसव के, तब प्रसव आगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही लइका के नाम प्रहलाद होइस, प्रहलाद। प्रहलाद भगवान नारायण के परम भगत होइस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बचपन से ओला संस्कार पड़े हे। हाँ। हिरण्यकश्यप विजय पागे तपस्या में। हाँ। अर्जन कर डारिस भैया। तपस्या में ब्रह्मा ला प्रसन्न करिस, अउ अइसे वरदान मांगिस, न धरती में मरो, न आकाश में मरो, न भीतरी में मरो, न बहिर में, न देवता, न दानव, न हाथ में, न हथियार में। अइसे कहिके वरदान मांगिस, ब्रह्मा कथे, तथास्तु, जा। वो ब्रह्मा ल जादा दिमाग वाला नइ आथे, हे नी? जतका जानबे ततका ल मांगबे, नइ जानबे तेला थोरे मांगबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, ले ठीक हे, वरदान में मैं अमर हो गेंव कहिके हिरण्यकश्यप पहुंचे लग गे दादा राजमहल। हाँ, भगवान के नाम जाप करे, मंदिर वाला ल भसका दिस। हाँ, विष्णु जी के मंदिर नाम नइ ले सकत, राम के नाम नइ ले सकत, संत महात्मा ल मारे पीटे के शुरू करिस, मोर नाम ले मैं भगवान, जे हिरण्यकश्यप कही ते जीही, अउ राम के नाम लेही ते मरही। साधु संत मन सब वहां दूर दूर भागे लगे, जंगल मन में समय बितइन, लुका चोरा के भजन पूजन करे। ये बात भक्त प्रहलाद जानिस। हाँ। त एक झन कुम्हारिन हा हंडिया पकोत रहय, हंडिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हंडिया हवा बनात हे, हवा रचे हे, हंडिया पकोय तेला छाप दिस, अउ छाप दिस, अउ आगी ढील डारिस गा। आगी ढीलिस हे तब उहां बिलई गर्भवती रहय ते खुसर गे रहय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आगी ढीलिस तब चिल्लाइस वो, मियाऊं कथे, अउ कति लाबे छबा गे ते। वो तो पूरा हंडिया ल छाप डारे रहय, हवा ल। मियाऊं कथे, भगवान, अगर हवा ल उजारत हंव त हंडिया नइ पके मोर। कइसे? अउ नइ खोलहूं ते बिलई नइ बांचे, कइसे करंव? त भगवान के नाम जाप करे लग गे, माला जाप करत हे कोन ह? वो कुम्हारिन माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला धरिस अउ माला जाप करे लग गे, राम के नाम जाप करत हे। हाँ। प्रभु, तोरे म कृपा होही, दया कर देते, ते हंडिया घलोक पाक जाय, अउ बिलई ह घलोक बांच जाय। त गा, हे नी? राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन? अइसने हो सकथे का? एक तो हंडिया पाकही, नहीं तो बिलई बांचही, हे नी? त दोनों बन जाय कहा, तो बिलई घलोक बांच जाय, अउ हंडिया घलोक पाक जाय। अउ नाम जाप करे लग गे गा। कोन ह? वो कुम्हारिन भगवान के नाम जाप करत हे। सीता राम राम राम, राम राम राम। सीता राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कुम्हारिन भजन करत रहय, ओतकी जुवार भक्त प्रहलाद उही डहर ले खेलत खेलत आइस गा। कुम्हारिन ल देखिस राम के नाम जाप करत ना, कुम्हारिन ल कथे, "कुम्हारिन, तोला पता नहीं हे, ये नगर में जे राम के नाम लेथे तेला मार देथे, हमर पिताजी सजा देथे।" कइसे? अब ते राम के नाम जाप करत हस। अइसे किहिस त कुम्हारिन कहे लगे, "राजकुमार, राम के नाम जाप करहूं त तो मोर हंडिया पाकही, अउ इहां भीतरी में बिलई खुसर गे, वो बिलई घलोक बांच जाही।" भक्त प्रहलाद कथे, "अरे, आगी म खुसरे हे ते बिलई बांचही?" कथे, "नी पतियाबे त बिहनिया आबे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम में पावर हे, ये हंडिया घलोक पाक जाही, अउ बिलई घलोक बांच जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "ले ठीक हे कुम्हारी, मैं होत बिहनिया काली पहाट के आहूं, अउ मोर आगे में अवल खोलबे।" कथे, "हव, ते आबे तभे खोलहूं" किहिस। रात भर कुम्हारिन बइठ गे, भगवान के नाम जाप करत हे। कृपा देखो भगवान के, लक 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 लक। वो तो भट्ठा हे दादा, हे नहीं, आगी धमकत हे, हंड़िया पक पक ले पाक गे। होत बिहनिया भक्त प्रहलाद आइस, "कुम्हारी, चल खोल हंड़िया ला" किहिस। हाँ, अउ सही म हंड़िया ल खोलिस नी। हाँ, एक ठन बिलई खुसरे रहय पोटपीठ ले गर्भवती, चार ठन पिला फोर दे रहय। हे नी? हंड़िया पाक गे, लेकिन वो बिलई के रुआ नी जरे हे दादा। अउ कूदे लग गे, म्याऊं म्याऊं कथे, देखे, देखे, कुम्हार, राम के नाम में पावर हे, हंड़िया घलोक पाक गे, अउ बिलई एक ठन खुसरी ती चार ठन पिला फोर दिस। अउ बिलई ल कहीं आघात नहीं हे, कनी रुआ नी जरे हे। अब भगवान के नाम में विश्वास होइस, उही कर ले भक्त प्रहलाद ला गुरु मिलिस दादा, वो कुम्हारिन के, हे नी? अवल देख के उही कर ले राम राम जपे के शुरू करिस। हाँ। राम नाम के जाप करे लग गे, तब कहे लगे हिरण्यकश्यप कथे, "ए राजकुमार, ते राम के नाम जाप करथस?" "पिताजी, राम के नाम में अतका पावर हे।" कुम्हारिन के हंड़िया पाक गे, अउ बिलई पिला बांच गे। त गा, राम नाम साचा, बिलई पिला बांचा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिलई पिला बांच गे। ई प्रमाण ला देखे हों पिताजी, कहे लगे भक्त प्रहलाद, आज से राम के नाम बंद कर दे, मेरा नाम जाप होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त प्रहलाद मने मन में भगवान के नाम जाप करत हे, अउ ओला भेज दिस कहाँ? गुरु आश्रम, शुक्लाचार्य, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शुक्लाचार्य के दू झन बेटा रहा, एक झन के नाम संडा अउ एक झन के नाम मर्क, हे नी? भक्त प्रहलाद ला कथे, हाँ, इकरे मन सन तोला पढ़ना हे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ऊंचे आश्रम में रहा, वो पढ़ाय तेला ध्यान नी दे भक्त प्रहलाद। अउ जइसे ओमन घुचे अउ संडा अउ मर्क नी, तहन सबो लइका ल बइठार दे अउ भजन करवाय के शुरू करवा दे गा। लाख प्रयास करिन, लेकिन राम के नाम ल नइ छोड़िन। हिरण्यकश्यप ल जाके बताइन, महाराज, ये तो दूसरा लइका मन ल घलोक राम के नाम जपवात हे। एक काम करो, हाँ, एला समुद्र खाई में फेंक देव कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोंगरी के ऊपर ले फेंकिस नी, नारायण झोंक दिस ओला गा। फेर आगे भक्त प्रहलाद।